ਬੱਚਿਆਂ ਦੀਆਂ ਦਵਾਈਆਂ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੀ ਬੇਹੱਦ ਜ਼ਰੂਰੀ ਖਬਰ ਹੈ क्योंकि WHO ਨੇ ਬੱਚਿਆਂ ਦੀਆਂ 4 ਦਵਾਈਆਂ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਅਲਰਟ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਹੈ। ਗਾਂਬੀਆ ਮੁਲਕ ਦੇ ਵਿੱਚ 66 ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਮੌਤ ਹੋ ਗਈ ਹੈ। संयुक्त राष्ट्र की सेहत एजेंसी WHO जिसनों विश्व सेहत संस्था कहा जाता है उसने 5 अक्तूबर को भारत के 4 कफ सिरप के बारे अलर्ट जारी किया है। ये सारे कफ सिरप मेडन फार्मास्यूटिकल्स लिमिटेड के वलों बनाए गए दसे जा रहे हैं। इन्हां 4 खंघ के सिरपों के बारे चेतावनी जारी करते हुए WHO ने कहा है कि जुखाम ते खांसी के जिहड़े सिरप ने अफ्रीकी मुल्क गांबीआ दे विच 66 बच्चों की मौत नाल जुड़े हो सकते हैं। इन्हां बच्चों नूं खंघ के सिरप दे नाल गुर्दियां दी गंभीर बीमारी हो गई सी जिस कारण इन्हां दी मौत हो गई। ये नहीं कि इक्के दिन सारियां मौतां होईयां ने, जिहड़ियां इन्हां दीयां मौतां थोड़े थोड़े फर्क दे नाल होईयां ने, पर 66 बच्चों की मौत हुई है। उस तो बाद WHO ने बुधवार यानी कि 5 अक्तूबर नूं मैडिकल उत्पाद अलर्ट जारी किया है। जिन्हां 4 उत्पादां दे विच शिकायतां पाईयां गईयां ने उन्हां दे नाम असीं तुहानूं दस दिंदे हां, तुसीं जरूर नोट कर लिओ। हालांकि ये कोई जरूरी नहीं है कि पूरी दुनिया दे विच कफ सिरप बेचे जा रहे हैं, डिलीवर किए जा रहे हैं। इस बारे असी कोई जानकारी नहीं दे सकते क्योंकि असी पड़ताल नहीं की है, पर इन्हां दे नाम दसने बहुत जरूरी ने। इन्हां दे नाम ने प्रोमेथाजीन ओरल सोल्यूशन, दूसरा है कोफैक्समोलिन बेबी कफ सिरप, मैकॉफ बेबी कफ सिरप अते मैग्रिप एंड गोल्ड सिरप। ये सारे जिहड़े ने इन्हां ते बैन इन्हां ते अलर्ट जारी किया गया है। बैन नहीं लाया गया पर इन्हां दे बारे अलर्ट जारी किया गया। चेतावनी दे विच WHO ने कहा कि इन्हां दवाइयां नूं बनाउण दे निर्माता ने हाले तक दूषित उत्पादां दी सुरक्षा अते गुणवत्ता दे बारे WHO नूं कोई गारंटी नहीं दित्ती गई है। तां हुण ये जानना भी बहुत जरूरी है कि इन्हां 4 खंघ दीयां दवाइयां दे विच आखिरकार अजिहा की पाया गया है जिस दे नाल बच्चे बीमार हो गए, उन्हां नूं गुरदियां दीयां बीमारियां लग गईयां। गांबीआ मुल्क दे विच इन्हां सिरप दे विच सिर्फ हुंदा कि पीण वाली दवाई हुंदी है। इन्हां शरबतां दे विच डाईथाइलिन ग्लाइकोल अते एथिलीन ग्लाइकोल दी अणमनुखी मात्रा होण दी पुष्टि हुई है जो कि मनुक्खां दे लई बेहद खतरनाक हुंदी है ते बच्चों नूं दित्ते जाण दे नाल तां इह बिल्कुल ही जानलेवा साबित हो सकदी है। एक मैडिकल उत्पाद चेतावनी जारी करते हुए WHO ने कहा कि सारे 4 खंघ दी दवाई दे नमूनिਆਂ दे प्रयोगशाला टेस्टां दे विच डाईथाइलिन ग्लाइकोल अते इथिलीन ग्लाइकोल दी अस्वीकारण योग मात्रा पाई गई है। ये पदार्थ मनुक्खां दे लई बहुत ही जहरीले ते घातक हो सकते हैं। पेट विच दर्द, उल्टियां, दस्त, पेशाब करन च असमर्था, सिर दर्द, मानसिक रोग ते गुरदियां नूं नुकसान हो सकता है जे आ 2 जिहड़े तत्त ने वो दवाई दे विच पाए गए होण। WHO ने अपने वल्लों जारी अलर्ट दे विच कहा है कि ये दवाइयां बच्चों दे लई बहुत ही असुरक्षित ने, उन्हां नूं गंभीर बीमारियां लग सकदियां ने। WHO ने अपने अलर्ट दे विच कहा है कि ये दवाइयां बच्चों के लिए बहुत ही असुरक्षित ने। इस करके जिहड़े 4 नाम दसे ने इन्हां दवाइयां दी वरतों बिल्कुल ना कीती जावे। चाहे तुसीं किसी भी मुल्क चों जे तुहानूं इन्हां नावां वालीआं दवाइयां मिलदियां ने तां तुसीं बच्चों नूं बिल्कुल नहीं देणियां। चाहे बच्चे नूं खंघ होवे, जुखाम होवे तां होर बहुत तरह के कफ सिरप ने जिहड़े कि प्रवानित ने वो तुसीं दे सकदे हो, पर ये चारे नहीं देने। WHO ने चेतावनी भी दित्ती है कि इस गल तो इनकार नहीं किया जा सकता कि यह गलत दवाइयां पश्चिमी अफ्रीकी मुल्क तो बाहर भी वंडियां गईयां हो सकदियां ने। इस करके ग्लोबल जोखम भी हो सकता है कि होरना मुल्कां दे विच जे ये दवाइयां भेजियां गईयां ने तां उत्थों दे बच्चों ने जे इन्हां दा सेवन किया है तां उन्हां नूं भी समस्या हो सकती है। सो हुण WHO है जिहड़ा वो कंपनी की जांच कर रहा है। WHO के मुखी डॉक्टर टेड्रोस ने दस्सिया कि 4 जुखाम अते खंघ दे सिरप दे नाल मौतां होईयां ने, जानां दा नुकसान होया है। उन्हां दे परिवार लिए बहुत ही असह है, अंदाजे तो बाहर है क्योंकि 66 की गिणती कोई थोड़ी नहीं हुंदी। डॉक्टर टेड्रोस ने कहा है कि भारतीय कंपनी है जिहड़ी उसकी जांच की जा रही है ते सारा कुछ असल दे विच होया कदों है, बच्चों दी मौतां कदों होईयां ने, गांबीआ दी सरकार नूं कदों इस बारे जानकारी मिली, इस दी थोड़ी जी जानकारी तुहानूं दे दिंदे हां। गांबीआ दे सेहत मंत्रालय दे हवाले दे नाल सेहत मंत्रालय ने पिछले महीने हस्पतालां नूं पैरासिटामोल सिरप दी वरतों बंद करन दे लई कहा सी। इत्थे घट्टो घट्ट 28 बच्चों दे गुरदे फेल होने कारण मौत हो गई सी। जांच चल रही है, नतीजे आने हाले बाकी ने। पैरासिटामोल सिरप ते गांबीआ दे सेहत मंत्रालय की एडवाइजरी 9 सितंबर नूं जारी की गई सी, यानी कि इस दी वरतों नूं बंद करन दे लई कहा गया सी। ते इस पूरे मामले की जांच करन वाले जिहड़े जांचकर्ता सन उन्हां ने गंभीर गुरदे फेल होने कारण 5 महीनों तो 4 साल दे घट्टो घट्ट 28 बच्चों की मौत की रिपोर्ट है जिहड़ी वो दित्ती सी। 1 महीने बाद इस मामले की जांच 19 जुलाई नूं शुरू की गई सी ते
WHO ਨੇ ਜਿਹੜੀ ਚਿੰਤਾ ਜ਼ਾਹਿਰ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ ਹੋ ਸਕਦਾ ਹੈ ਕਿ ਦਵਾਈਆਂ ਗਾਂਬੀਆ ਤੋਂ ਬਾਹਰ ਵੀ ਭੇਜੀਆਂ ਗਈਆਂ ਹੋਣ, ਹੋਰ ਵੀ ਕਿਸੇ ਮੁਲਕ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਨਾਂ ਦਾ ਸੇਵਨ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੋਵੇ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਵੱਲੋਂ। ਪਰ ਜਿਹੜੀ ਭਾਰਤ ਦੇ ਕੇਂਦਰੀ ਡਰੱਗ ਸਟੈਂਡਰਡ ਕੰਟਰੋਲ ਆਰਗੇਨਾਈਜੇਸ਼ਨ ਤੋਂ ਜਾਣਕਾਰੀ ਮਿਲਦੀ ਹੈ, ਉਸ ਤੋਂ ਪਤਾ ਲੱਗਦਾ ਹੈ ਕਿ ਨਿਰਮਾਤਾ ਨੇ, ਦਵਾਈਆਂ ਬਣਾਉਣ ਵਾਲੀ ਕੰਪਨੀ ਨੇ ਇਹ ਦੂਸ਼ਿਤ ਦਵਾਈਆਂ ਸਿਰਫ ਗਾਂਬੀਆ ਨੂੰ ਸਪਲਾਈ ਕੀਤੀਆਂ ਸਨ। ਇਸ ਬਾਰੇ ਸੰਯੁਕਤ ਰਾਸ਼ਟਰ ਏਜੰਸੀ ਨੇ ਇੱਕ ਈਮੇਲ ਰਾਹੀਂ ਦੱਸਿਆ ਹੈ ਕਿ ਅਫਰੀਕਾ ਦੇ ਦੂਸਰੇ ਮੁਲਕਾਂ ਨੂੰ ਗੈਰ ਰਸਮੀ ਜਾਂ ਫਿਰ ਅਨਿਯੰਤਰਿਤ ਬਾਜ਼ਾਰਾਂ ਦੇ ਰਾਹੀਂ ਇਹਨਾਂ ਉਤਪਾਦਾਂ ਦੀ ਸਪਲਾਈ ਨੂੰ ਰੱਦ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ। ਯਾਨੀ ਕਿ ਇਹ ਅਧਿਕਾਰਿਤ ਤੌਰ ਤੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਭੇਜੀਆਂ ਗਈਆਂ, ਪਰ ਜੇ ਗਾਂਬੀਆ ਮੁਲਕ ਦੇ ਵਿੱਚੋਂ, ਅਫਰੀਕਾ ਦੇ ਇਸ ਮੁਲਕ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਗੈਰ ਕਾਨੂੰਨੀ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਜਾਂ ਫਿਰ ਦੁਕਾਨਦਾਰ ਇੱਕ ਦੂਸਰੇ ਨਾਲ ਅਦਲਾ ਬਦਲੀ ਕਰਦੇ ਨੇ, ਦਵਾਈਆਂ ਭੇਜ ਦਿੰਦੇ ਨੇ, ਜੇ ਇਸ ਤਰੀਕੇ ਦੇ ਨਾਲ ਚਲੀ ਗਈ ਹੋਈ ਦਵਾਈ ਤਾਂ ਕੁਝ ਕਹਿ ਨਹੀਂ ਸਕਦੇ। ਪਰ ਭਾਰਤ ਦੀ ਇਸ ਕੰਪਨੀ ਦੇ ਵੱਲੋਂ ਸਿਰਫ ਇਸ ਮੁਲਕ ਨੂੰ ਹੀ ਦਵਾਈਆਂ ਭੇਜੀਆਂ ਗਈਆਂ ਸਨ। WHO ਦੇ ਮੁਖੀ ਡਾਕਟਰ ਟੈਡਰੋਸ ਨੇ ਸਾਵਧਾਨੀ ਦੀ ਅਪੀਲ ਕੀਤੀ ਹੈ ਸਾਰੇ ਮੁਲਕਾਂ ਨੂੰ ਮਰੀਜ਼ਾਂ ਨੂੰ ਹੋਰ ਨੁਕਸਾਨ ਤੋਂ ਬਚਾਉਣ ਦੇ ਲਈ ਇਹਨਾਂ ਉਤਪਾਦਾਂ ਨੂੰ ਸਰਕੂਲੇਸ਼ਨ ਤੋਂ ਖੋਜਣ ਅਤੇ ਹਟਾਉਣ ਤੇ ਕੰਮ ਕਰਨ ਲਈ ਵੀ ਕਿਹਾ ਹੈ। ਯਾਨੀ ਕਿ ਜੇ ਤੁਸੀਂ ਗੂਗਲ ਦੇ ਉੱਤੇ ਵੀ ਸਰਚ ਕਰਦੇ ਹੋ ਕਿ ਬੱਚਿਆਂ ਦੇ ਖੰਘ ਤੇ ਜ਼ੁਕਾਮ ਦੇ ਲਈ ਕਿਹੜਾ ਸਿਰਪ ਠੀਕ ਹੁੰਦਾ, ਤਾਂ ਇਹ ਦਵਾਈ ਸਰਚ ਦੇ ਵਿੱਚ ਨਹੀਂ ਆਉਣੀ ਚਾਹੀਦੀ। ਇਸ ਤੇ ਵੀ ਖਾਸ ਧਿਆਨ ਦੇਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਇਹ ਤਾਂ ਹੋ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਕਿ ਦੁਨੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਹਰ ਕੋਈ ਇਹ ਖਬਰ ਸੁਣੇ, WHO ਦੀ ਚੇਤਾਵਨੀ ਨੂੰ ਹਰ ਕੋਈ ਪੜ੍ਹੇ, ਖਾਲਸ ਟੀਵੀ ਦੀ ਖਬਰ ਨੂੰ ਹਰ ਕੋਈ ਸੁਣੇ। ਇਹ ਤਾਂ ਪੋਸੀਬਲ ਨਹੀਂ ਹੈ। ਇਸ ਕਰਕੇ ਜੇ ਕੋਈ ਸਰਚ ਕਰੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇਸ ਨਾਮ ਦਾ ਕੁਝ ਲੱਭੇ ਨਾ, ਇਸ ਤੇ ਜ਼ਰੂਰ ਧਿਆਨ ਦੇਣ ਦੀ ਲੋੜ ਹੈ। ਸੋ ਇਹ 4 ਦਵਾਈਆਂ ਨੇ, ਉੱਤੇ ਜਾ ਕੇ ਤੁਸੀਂ ਫੇਰ ਸੁਣ ਸਕਦੇ ਹੋ। ਇਸ ਵੀਡੀਓ ਨੂੰ ਜਿਹੜਾ ਰਿਵਰਸ ਕਰਕੇ ਤੁਸੀਂ ਸੁਣ ਸਕਦੇ ਹੋ ਕਿ ਉਹ 4 ਦਵਾਈਆਂ ਕਿਹੜੀਆਂ ਨੇ ਜਿਹੜੀਆਂ ਨੂੰ ਰੋਕਣ ਦੇ ਲਈ ਕਿਹਾ ਗਿਆ, ਜਿਨ੍ਹਾਂ ਦੇ ਬਾਰੇ ਅਲਰਟ ਜਾਰੀ ਕੀਤਾ ਗਿਆ ਹੈ। ਇਹ ਤੁਸੀਂ ਜ਼ਰੂਰ ਨੋਟ ਕਰ ਲਿਓ। ਕਿਸੇ ਵੀ ਮੁਲਕ ਦੇ ਵਿੱਚ ਰਹਿੰਦੇ ਹੋ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਹੋਣਾ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਸਿਹਤ ਦੇ ਨਾਲ, ਸੁਰੱਖਿਆ ਦੇ ਨਾਲ ਜੁੜੀ ਜ਼ਰੂਰੀ ਖਬਰ ਹੈ। ਧੰਨਵਾਦ।